बताओ हो कबले आदमी ताकि तो हन जाता खा उ खा लियो तो हम खाई भी कहाँ के संस्कार हटे आए घर परिवार खा ली तबे हम खाई। हमार भाई आदत ना छूटी हम बचपने से चूल्हा तर खैले बने। कितना चटक बनल बा कोनो जवाब नहीं थे। मुड़ी में तो इतना रस बानू कि अब का कहे के। मछली के कोनो जवाब नहीं के। छोटा की मछली खूब बढ़िया बनाती है दादा। कुछ अरे कहाँ बाड़ू हो? हे भगवान अरे कुछ ना मिला कर ही तरह मिल हो का करी भूख लाग रहला तो भूख लाग रहा थरिया में निकाल के खा लेला। कराही में खैला जा तू का खेला है जकरा घर में कराही में आदमी खाला ना ओकरा घर में बासना लक्ष्मी लेली बता दे तनी कौन काम बा। कौन काम बा? अरे घर के बेटी पतो लक्ष्मी है सन जानू तो नहीं। आ तू घर में कुलक्षणी आइल बड़ू आई नाच मारतड़ू जब तू ही करबू तारी है सन तब का करी सन पतो हिया। अब का करी पेट भगवान काहे कहते देले बड़ा। अरे तो कराही भिरी चूल्हा भिरी लेके बैठल आदमी थरिया में निकाल लेला आराम से खाला। आए तेरे घर में माई या बहिन नहीं तब खाली तुम हो जाई ये सिखैले बैसन थरिया जूठा बा। भाई हे भगवान जी कहले रहती तो हम तोरा के माज के थरिया में दे रहती। आए चटक बा कोनो जवाब नहीं। का हम कहिए दादा जात है तब न बबुआ के भेजत नहीं घर में गांव जनावल जरूरी बा। मछली न खा लेनी अब लागत नहीं जनावे कराही में खा जाला। अभी हम बहुत बोलावत कराही बर्तन ना हो बोलावत नहीं लोग के आवे के बेरे बले तब तक ले खा के खत्म न कर दे चटपट की बाकी रह। दीदी चले के ना खा लेवे के हो थोड़ी देर में खाए अभी अभी बनाई ना तना निमन गमकत रहनु तो सोचनी हनु के खा ली फिर सोचनी ना इहां खा ले अति दुगो मछली छान के रख दिया कहां बस रे हमनी के दोनों के जब देखो तब तनी के बतिया ही कर लागल हट। ए मम्मी रो रे काटे तानी जी रहुआ का छी खइलो त काहे रु जाई खेम काहे का पड़ आवते हुआ त पड़ी ना काहे ना हुआ रे और बड़ के देखली लूर ल छर हम कराही में बैठ के आ खाती हबर चूल्ही भी बता संसार कराही में त मछली बनैले बनी त कराही में के तरी उठातई कराही में के मछली भात में डाल के तो कब खाती एकर का मतलब पूरा मछरिया का खा गली आय हाजी तो ना खले उसन अभी के खइले बजे अभी से बना के आके कहती के दीदी खा लीजिए आ कहती हम सबके खिया के हम खइले बनी। अजी दीदी यही पर ना घर में बाजार लगाई तो कहन जाके बाजार लगावतई लगावे कन्या हमारा तरफ से पूरा छूट बाटे ठीक है बता आवत सब कहां बाटे आई आवत तब का से कहता नहीं आई बैल बड़ी इतना सुगर से अगर नहीं तो पेट आवत तब का ना गोइल बाटे बुझाते नहीं खे आज हम तो छोटा उखाड़ लेता नहीं ओकर मरद के आ जाए तब हम कहत नहीं आ मत के हट माई है कोले बड़े ते त मेहरानू कराही में बैठ के खाती अभी हमर दूना पता ही ना खली सर आया पर कराही में लेके तहर में हां बैठ के खाती हाथ है त माने ओकर बर्तन की कहां भी है कहां भी जा के तू ही पूछ हम जात हनी हम होने और बुलाओ ना टाइम नहीं के बुलावे के ए कमर पतरी अरे अब हेहू कमर पर कमरे पतरी ई बताब है ने सुना है ने का हो गई माता तार हटी जी ई ए दीदी नी कोई नहीं मने मर्दा के तो ना पचका वाला मुझे का तार के कराही में मिलत है बर्तन ओरा गेल बा घर के आये जी बर्तन जो इहे कुल माने बेइज्जती वाला काम करवावेलु सगरे से ई बताई रउवे मोहरा लखाए के और आदमी घर में मर का गइल रहे आय तो माने हमारे में का दोस्त बनाई तो हम अपन खा लेने तो मैं खा जाला रउवा बने नहीं हां माने कि तू ही बनाई हुआ था घर में कुछ तक हम तो खाई नहीं नु कूल है कराहिए में कहत है कि चूल तर बैठ के कुल खा गेल बे दू को पीस ना खा लेनी मार घर में बवाल हो वही पीस खाती तो खीस भइल ए बाटे भैया जी हां घर में लागत कि मजे नहीं सरकार बड़ी बड़ जा आदमी करे लगे गलती ना त छोटो से सही के उम्मीद ना रखल जाला। हां ता हमर भाता भी सूझिया जा बोलबा ये सुनवाब हां तू जे बोलल ना मसाओ तनी बढ़िया करते न चली जब आगे आगे देखाओ तनी त पीछे से हमहू करब का दिक्कत जैसा अलगा हो जैसा हम तो चाहत नहीं कि हम अपन मर्द लेके ना आगे चुप हो रहबू जाई ए हां हम अपन तोड़ करबू निकाल के डरमा। अपन मर्द के बराबर हो जाई। हां इहे कुल बेइज्जती करवावेलु बेइज्जत का करावत नहीं जी सब बताई दिन भर लौड़ी का काम करत नहीं घास अच्छा काम करत अड़ू तो सानी पानी तो अच्छा मछली भाली बेटे अब यही घर में हमारा फिर बताओ
उ सगरे से हमरा के बोलते से तारे के रउआ नहीं तो बोला जाना तनी नु तनी मुर्गा मछली बन जाला हमारा नाक में गमक चल जाला तो बर्दाश्त ना होला तो कंट्रोल तू काहे ना घर में केवाड़ी बंद करके सुत रहलू ह कैसे सूझ जाए ओकर खुशबू खींच के चूल्हा तर ला दे तार उ